දෙහස් පන්සවිස් වන අහරුගේ දෙවන දවරුගේ අශාරවන ජල්සාග මියුත් ජල්සාන් හාසිර වඩාන් තිබ්බෙවි තෙත්තිරිස් ඉස්සෙතර මෙම්බරුන් සදාම්ග තිබ්බෙවි තින් ඉස්සෙතර මෙම්බරුන් රස්මී දතුරුතව ගුළුබනි අල් ඉස්සෙතර මෙම්බරු දෝග එජෙන්ඩා යොදාන කුරුන් 3.1 එජෙන්ඩා යොදාන කුරුන් අශාර ඔබ්ලික් දෙහස් අශාර ඔබ්ලික් දෙය ඔබ්ලික් දෙහස් පන්සවිස් ඔබ්ලික් අලිෆ් ජවියනි රියාස්තු අංගා එංගුම් 4.1 ರೈತುಂಗೆ ಮಜಿದೆಯು ಗವಾಯದಕು ಸತೇಕ ಫನ್ಸಾ ಸೆಬ್ಬನ ಮಾದ್ದಾಗ ಶವೇನಿ ಗಾವಾ ಗುತ್ಕ ಮತೀಂ ಕಮಿಟಿಯಂಗ ಬದಲ್ ಯುದಾನ್ ಕುರು ಇಕ್ಸೋದಿ ಕಮಿಟಿಗ ಎಂಡಿಪಿಗೆ ಫರಾತುನ್ ಹಿಮಿನ ವಡಾನ ವ್ಯಾಕರದು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜೆತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಹುಸೇನ್ ಜಿಯಾದ್ಗ ಬದಲ್ಗ ಕಮಿಟಿಯ ಇತದು ದಕುನು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜೆತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಾಜಿಲ್ ಹಮಜೆಸ್ಸು 21 ಜುಲೈ 2025 ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದಿಯುಗೆ ಗವಾಯದಕು ಸತೇಕ ಹದ್ದಿ ಹತರುಣ ಮಾದ್ದಾಗ ಗುತ್ಕ ಮತೀಂ ಕಮಿಟಿಂ ಫೋನವಾಫವ ಸುಂಗಡಿ ಯುದಾನ್ ಕುರು ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಕಮಿಟಿ ಜನವಾರು ಗಂಗುಳುಮ ಜನವಾರು ರಕ್ಕಾತೆರಿಕಮ್ಗೆ ಬಿಲ್ ದಿಹೈ ಆಗಸ್ಟ್ 2025 गाँव नंबर 4 ऑब्लिक 2012 थेरेसीमिया कंट्रोल कुरुम गाँव नंग इस्लाह के नमगे बिल दिहै अगस्त 2025 रईतुंगे मजदी होगे मसक्कत बल्लवाले उम विला कॉलेजा विला इंटरनेशनल हाई स्कूल के साले सदरिवरुन्ना दे लेक्चरर मियोगत गेदरी के बतिब्बेवी अलगुंड एबेफुन्ना मरहबा दंडम मी ज़ियारत के सबब मजदी होगे मसक्कत गुले मुहिम मालूमात के लिबिकन दान कम उम्मीद कुरम रईतुंगे मजदी तारफ कुरंजे बिला गरार 5.1 सरकार के फरातुन दिद्दू दायरा की इज्जत मेंबर अब्दती मोहम्मद हुशालुबाफा बिल के प्रथम क्यों इब्बुं गाँव नंबर अशंग ऑब्लिक देहास भी फेना नर्दमा गानून इस्लाह के नामों के बिल 5.2 हुलुमाले देखुन दायरा के इज्जत मेंबर डॉक्टर अहमद शमीद हुशालुबाफा व गरारू के प्रथम क्यों इब्बुं माले फियवा एहन सराहत होगा हरकतरी व खुदी आदि मिदफंती के विफारतकुम बेनुकुरा करंटा फेनु के खिदमत बड़ो आगे हेद को जीफा उमंग मिकमा में रईतुंगे मजिदों के मेंबरों देखे वडा करना गोते दिनगत मट्टका हुशाला करार 5.3 गदर देखुन दायरा की इज्जत मेंबर मीकाल अहमद नसीम हुशालुबाफा बिल के प्रथम क्यों इब्बुं गाँव नंबर 9 ऑब्लिक देहा साद द्विराज्य गाँव उगूबात इस्लाह के नाम के बिल इब्तिदाई बहुत 5.1 सरकार के फरातुन दिद्दू दायरा की इज्जत मेंबर अब्दती मोहम्मद हुशालुबाफा व गाँव नंबर अशंग ऑब्लिक देहास भी फिना नर्दमा गाँव इस्लाह के नामों के बिल हुशेलुमशा जवाबदारी वडायतमशा फौबस विदालुम जुमला फनरा मेटु के फुर्सत लिबडानवान बिल के इब्तिदाई बहुत सिंगमुन दायरु ए फनर मेटु एहुगा अनुमत बाबे बसवाद बागन बेनुकुरम के इख्तियार इज्जत मेंबर लिबडान फावे बिल हुशालुबा देवम इज्जत मेंबर फुर्सत अरु शुक्रिया इज्जत रईस गाँव नंबर अशंग ऑब्लिक देहासवी फिरान तमाग निज़ाम इस्लाम गिनम बिल मीजत मजिलियां अलगुन हुशाला सरकार फरात मी बिल हुशाल मगे मायगन मकसद की दिहराज्य गदीरोले हुरिहार यतुना साफ बोफेना नर्दमाग निज़ाम फोर कद्दिन में की एरेगोन सरकार कद्दिन जिहे कुरंजिहे कमे कोतुगा अदि निमिगेंदिया सरकार तकु एतिवेदे सरकार तकु मिकम फरिहम कुफा नुआती बिसरकारो इराद क्रेविया रईस डॉक्टर मोहम्मद मुईज सरकारो मिकम फरिहम कद्दी निमक गेन्न में से करने अदे सरकार फरातो मिफदा मुहिम बिलें हुशाल मगे मायगन मकसद की रैयतुन्न फोर कद्दिन जिहे हिदमत असासी हिदमत फोर कद्दमगा मेद के सरकारो एम्मे तंफके वसफात अनुजही पुरिया वडागतो पुरिया दियो एकं कुरुमगा नियतुगा मेद में बिल हुशाली देहास 27 आहर आम निमुगे कुरे इराद क्रेविया राज्य गुरिहा रटशग आ दीरुले आम रैयतुन्न बेनवा एम्मे मुहिम असासी हिदमतुगा तेरेगे हिमरे कमे फेनान अर्थमागे निज़ाम की मिकं कद्दिन वट्टका मेद के सरकारो खंडरानी दुहे निम्मा मिकमा मेगा कुरिमस निमिगे इंडिया सरकार तको बड़ेती बजट ता फास कुरेवी मसक्के फिरम के नियतुगा राज्य के रडटुगा एकिवार मसक्के कुरेफे बहरी एकम मसक्के नुमक नादे ए हिदमत के रैयतुना हमें का फोर को नुदेवनो एकम सबब रैयतु माइस्वे रैयतु देरवे रैयतु निकमेते हालु औलन जोनी मीन फेनान अर्थमाग निज़ाम सबब रैयतुन्ना उफल्लंजे तकलीफ ता सिखी गोतुन्ना अदिहेने गोतुं उफल्लं जे दाति उंदगु तकें ए बहरी
එහෙම එක නියමක ගෙන්මට්ටක මියදුගේ සරකාර රයිස් ඩොක්ටර් මොහම්මද් මුයිස්ගේ සරකාර මිනිමණි දෙහාස් 27 නියමකරි ರಾಜ್ಯಗ ನೀಹೊಂದಿರುವ ಹುರಿಹಾರ್ಷಗ ಫೆನಾನರ್ದಮಾಗ ನಿಜಾಮ್ ನಿಮ್ಮ ದೇನಕ ಯಗಿಂಕ ಮಿ ಬಿಲು ಮಿ ಹುಷಳಮು ಯಗಿಂಕಮೆಗೆಂದಾನೆ ಇಜೆತೆರೇಸ್ ನಿಮಿಗೆಂದಿಯ ಸರ್ಕಾರ ಮಸ್ ವಿಫದ ಮಸಕ್ಕತೆ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಫಶಾಫ್ ಎಬೋರಿ ರಡ್ಡಗ ಎಹೆಡ್ ನಮಸ್ ಗಾಯಗಂಡಕ ತಿರಿಹಕ ಮಿಲಿಯ ನೋಣಿ ಫಣರಕ ಮಿಲಿಯ ಅಶಾರಕ ಮಿಲಿಯನ್ ಕುರವೆ ಮಸಕ್ಕೈ ಕುರ್ಮಟ್ಟಕ 3 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಬಜೆಟ್ಗೆ ಜಹಾಗೆ ඒ බජටුක ජිහි 3 ලක්ෂ රුපියා මසකත බේනුවා වසීලතක මසකත බේනුවා එවස් කාල ಖಿದಮತೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವನ್ ಎವ್ವಸ್ ಮಸಕತೆ ನುಕೋ ಎಲ್ಲಾರಿ ಕೊಳ ಹೆಂಗೊತಕ ಬೇಣುಕ ಗೆಂದಿಯೇ ಎಹೆಮಿ ಮುಸವು ಎರಡರಿಗೆ ಮಸಕ್ಕ ಫಶಂ ದಸ್ತುಕರಿ ಹಿಸಾಬ ಗಾತಕ ಬಸ್ ಮಸಕ ಕೊರೆ ಫಗನೆ ಮಿಕಮುಗೆ ಹುರಿಹಾ ಜಿಮ್ಮಾ ತಕೆ ನಗಂಜಿಹೇನಿ ನಿಮಿಗೆಂದಿಯ ಸರ್ಕಾರ ಅದಿ ಹಾಸಕೋ ನಿಮಿಗೆಂದಿಯ ಸರ್ಕಾರ ವಾಣಿ ವಾರ ಬಡಿತಿ ಬಜೆಟ್ ತಕ ಮಿಕಂಕ ಫಾಸ್ ಕೊರೆ ಫಾಸಾ ಚಾಪ್ ಕೊರೆ ಫವಣಿ ಬೇರುಗೆ ಎಹಿ ಹೋದಾ ಫವಣಿ ದೌಲತ್ಗೆ ಬಜೆಟ್ ಲಿಬುಣು ಹುರಿಹಾ ಫಾಸೆ ವಾಣಿ ಬೇಣುಕ ಎಹೆನ್ನಮಸ್ ಮಿಯಂ ಎವ್ವಸ್ ಕಮೆ ಮಿದನ್ನೆವಿ ರೈಯತುನ್ನ ಬೇಣುವ ರೈಯತುನ್ನ ಎದೆ ರೈಯತುಂ ಬುಣಿ ಎವ್ವಸ್ ಕಮೆ ಕೊದ್ದಿ ಫಣೆ ಎಹೆಮಿ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ಸರ್ಕಾರ ನಿಮಸಕ್ಕೆ ಮಿ ಫೆಟ್ಟಿ ಮಾಯ ಮಕ್ಸದಿಗ ಮಾಯ ನಿಯತಿಗ ಇರಾದು ಕ್ರವಿಯ ಮಿಕಂ ಫುರಿಹಮ ವೆಗಂದಾನ್ ರಾಜ್ಯಗ ರೈಯತುನ್ನ ಬೇಣುವ ಫೆನಾ ನರ್ದಮಾಗ ನಿಜಾಮ್ ಫುರಿಹಮ ನುವೆಗೆನ್ ದೆನೆಂ ಉಳೆ ಕಣ್ಣು ಜೇನೆ ಎಯಗಿಂ ಕಮ ಎಕರಹರಕಂ ಮಿಕೊದ್ದೆನಿ ಮಿಯದು ಅಳಗೊಳಮಿಗೆ ಸರ್ಕಾರ ඉජතෙර මජලිහුම් ඉබිල් ෆාස්විකන් දාරු ඉරාදු ක්‍රවිය අලගොණ මිදෙන්නේ දෙහාස් 27 නිමේර හොන්නානි රාජ්‍යයේ මිහුලේ දිරුලේ හුරිහාෂක පෙනානර්දමක් නිතම් ගායම කරෙෆ මේ ඉජතෙර මෙම්බරුණ අලගොණ ගෝලා තිබේ ෆුලුන්ගේ දායරා තවක මිවස්සල්ත හුන්නාන වරබ්බඩ වෙෆා විකංකම් ෆෙෂිෆ නොනිමි හොරි නොත පෂක් ගස්තු කෙෆ එබ්බසරක මසක නුකරෙෆ හුරි දායරා තකරත්තක හුන්නානි එහෙම තිහිර ඉජතෙර මෙම්බරුණ අලගොණ ගෝලා මික මිලා බහුස්කෝ තිදාරා හොරි කන්තත්ත හුරි ಹಾಲತು හුරිගොයි රයියතුන්න ಅಂಗಾಯ್ದಿ ಸರ್ಕಾರ ಅಂಗಾಯ್ದಿ ಏಕಂಕ ಫೊರಿಹಮ ಕೊದ್ದೆನ್ಮಂಟಕ ಮಿಯದುಗೆ ಸರ್ಕಾರ ಎಬ್ಬಾರದಿಂದಿಗೆ ಮಿಬಿಲ್ ಫಾಸ್ ಕೊದ್ದೆನ್ ಇಜೆ ತೆರೇಸ್ ಅಲ್ಗೊಳದಿ ಇತರು ಫುರ್ಸತುಗ ವಾಹಕ ದಕ್ಕಾಣ ಎಹನಮಸ್ ಮಿಬಿಲ್ ಹುಷೋಳಮ ಲಿಬನ್ ವಗತು ಅಲ್ಗೊಳ ದನ್ನವಾಗತಿ ಮಿಬಿಲ ರಿಹಾಬೆ ಫೊಂ ಬಹಸ್ಕೆಗೆ ಮಿ ಕಾಮಯಾಬ್ ಬಿಲಕಂ ಹದಾಯ್ದನಮ ಇದೇ ವಾಹಕ ದನ್ನ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜೆ ತೆರೇಸ್ ದೇವಿ ಫುರ್ಸತ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜೆ ತೆರೆ ಮೆಂಬರ್ मी बिलक बहुत कुरमा खंडेली फोनी जुमला हतरो गडीरो ए पीएनसी दे गडीरा 35 मिनट हीरो एमडीपी 33 मिनट एमडीए 7 मिनट जमहूरी पार्टी 12 मिनट एमएनपी 12 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा नुगंडवा कम इज्जत मेंबर का 1 मिनट वाकुल देखम इदिवडा नम इज्जत मेंबर न फुर्सत हुलवाद ಅದು ಪ್ರಥಮ ಫುರ್ಸತವನ್ನು ಮೆರವಣಿ ಹಿತದು ದೆಕುನು ದಾಯರ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಾಸಿದ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಎನಾಯ ನರದಮಾಯ ಕಾನೂನ ಮಿಗೆನೆವೆ ಇಸ್ಲಾಹ್ ಹುಷಾಳ ದೆವಮು ಬಿಲ್ ಹುಷೇಳುವಿ ಇಜ್ಜತೆರೆ ಮೆಂಬರ್ ವೆ ಫಾಹ ಕುರವಿ ಬಿಲುಗ ಹಿಮೆನೆ ಎವಿಸ್ ಕಮಕ ವಾಹಕ ದಕ್ಕ ಫಕೈನೆ ಖಾಸಕೋ ಎಬೆಫ್ಲಾಗೆ ವಾಹಕಗ ಬೋಡ ಫಾಹ ಕುರವ ಫವನಿ ನಿಮಿದಿಯ ಸರ್ಕಾರತೋಗೆ ವಾಹಕ ಇಂಗಮ ಸರ್ಕಾರ ತಕ ಬದಾಲ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ මිහාරක රයිසු ජුමුරිය එබේෆ්ලාගේ වසීරු කමුග දෙහස් තේරයින් බාරයින් දෙහස් තේරය දෙහරු දෙහස් තේරයින් දෙහස් අශාරය පස්සහරු මෙහාරු වෙරිකමුග අනෙක්කා දෙහරු දාගණක නුවාහරු දෙහාරාකාරිකො බාරා ආරුග කොංකමෙතෝ කොද්දෙවි වර සාෆ් නේ කොද්දෙවුන එක්කමෙස් දෙහස් හතාවිහුගේ නියලා රයිසු ජුමුරියාගේ මගාම් ನಿಮಿದಾನ ದೇಹಾಸ ಅಶಾವಿಹುಗೆ ಎಹಾ ಹಿಸಾಬ ಕೊದ್ದೇಣ ವಾಹಕಮೆ ವಿದಾಳುವನಿ ನಿಮಿದಿಯ ಎಂಡಿಪಿ ಸರ್ಕಾರುಗ ಫೆನಾ ನರುದಮಾಗ ಮಸಕ್ಕ ನುಫಶಾ ಎಮ್ಮೆ ರಶವೆಸ್ ನೋನ್ನಾನೆ ಜತೆ ರೈಸ್ ಕೀವೆತೋ ಮಿ ನಿಮಿದಿಯ ದೇಹಾರು ತೆರೆಗ ಕೀವೆತೋ ನಿಮ್ಮನು ಲವುನಿ ಕೋವಿಡುಗೆ ದೇಹಾರ ಎಕೀಗ ಅಳುಗನ್ ಮೆಂ ಮಿ ಮಜ್ಲಿಹುಗ ಅಳುಗನ್ ಮೆಂ ತಿಬೆಗೆ ಅಳುಗನ್ ಮೆಂ ದಿಯೈ ಎ ಹುರಿಹಾ ಮಸಕ್ಕತೆ ಕುರಮೊ ಜತೆ ರೈಸ್ ವರಮುಳುವಾಕೆ ನಿಮಿದಿಯ ಸರ್ಕಾರು ಎಂಡಿಪಿಎ ಕಿಯಾಯನ್ ಕುರಿ ಸರ್ಕಾರು ಕಿಯಾತಾ ದೇಹರು ಮಿವಿ ಕೊಂಕಮೆತ್ತೋ ಕುರೆವುಣ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ನುಕುರವೇಣೆ ವೆಕ್ಕಂವೆಸ್ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಕಿ ಮಿ ನಾಗಾಬಿಲ್ ಸರ್ಕಾರ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಕ ಎಮ್ಮೆ ಕಂವೆಸ್ ನುಕುರವೇಣೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫುರ್ಸತ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ದೇಂಗಾಣ ಫುರ್ಸತ್ ಮೆರವಣಿ ಮಡವೆಲ್ ದಾಯರ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಶಮೀಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ನರ್ದಭಾಗ ವಾಹಕ ದಕ್ಕ ಇರುಗ ಹಮ ಯಗೇನು ವೆಸ್ ಅಳುಗಣ್ಣು ನಿಸ್ಬೆವ್ವ ದೇರಶುಗ ಮೀ ಅಜಾಯಬೆಫದ ಕದ್ದು ತಗ್ಗಂಡೆ ವಿವಾಹಕ ಹಿಸ್ಸಾನಕೋ ಹುರುಮಕಿ ಲದುವೆತಿಕಬೆ ಇಜ್ಜತಿ ರೈಸ್ ನಡಲ್ಲಾಗ ನರ್ದಬಾ ವೆಜ್ಜೆ ದಿಹವರಕ ಹಾರು
उन सरकार तक तो भी जिम्माना गनी हम अलनी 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 हम या एक को मडविदी के बंदर मिहार फन नर्दमा फन फनर आहार फुरिगे बिदानी हम अधिवेश 10% नुवद 15% वुरा बोड़ा डिमी फकाटे इज्जत राइस दावलत के फैसा खरद कुरेगे बिदानी कोंकम कत्तो अलगुड में बालंगे बजे है एह नोनी या अलगुड के रैयतुल के हक सरकार तक अदा कुरेगे कब के वाहक रैयतु दक्काड रैयतु धमसे को थी वयक्वस एवाहक दक्क जे एवाहक नुदक्क एकंक नुकुरेवे अलगुड के बे दायरा के हिबेने एम्मे आबादी बोडु राशुगा फनर आहार मेवनी बम मिदनी मिसरकार के मिदनी देहर फाइतवे के दायरो अधिवेश दर्दमा के खलता कोई गोते अलगुड का हम ओलुम फिलास नुलेउड ओलुम फिलवन दनी कोंता कमेवेस लेंगे इज्जत राइस अलगुड में ए मसूलियत हवाले के तिबे भी हूं फरातुम अलगुड में ना मेंबर उड़ना एदेवे जवाब तके लिबे बकु नुदे अलगुड के राशु के रैयतो एम्मा आबादी बोडो राशु के तिरेस फसहर वेजे बिग कोले नुलिबे के गेबिसी के तिरिसाइला फनराइला दिरुल मुंदाता तिरेस फसहर वेजे मी कोंफद हितामवेरी वाहक तकेत्तो एक साउबं राशु के मुजतमा फसादेवे आईली गुळुंत कुडवे निवर दायरस साहित्य के दिया सरकार तक कोबातो कुडरशे बोडरशे नुबला एमडीपी सरकारो बोली नरुदमा उरिया कबे निम्माफे कों कबे तो कुरी एम्मे वेनिफुकेवेस एमडीपी सरकार को मडवय गेगोसा काडे एम्मे वेनिफुकेवेस एवेमा ए सरकार के हिबायत का एरु के तिबी वयको दक्काड हुज्जते ने हम्मे फारक्वेस एमडीपी सरकार खलते त लोको फेलिए के दिया मा दिल हक तक होदा नुकुडलान स्प मेजॉरिटी आको अंगिरको ए हक तक लुलक नुफेलु मी हकीकत के अलगन उम्मीद कोरडी राइस डॉक्टर मोहम्मद मोइज के सरकार मिकदत एम्मे फरिया में को निम्माण कमा अलगन के दुआ की वैसे ही अलगन गबूज कोरा गत वाला फहो हाउस मिनिस्टर पटाइनु मडलिया बड़ाई पर मडली के रही तुल्डा वाली देमस्त दोस्त रहेगा बिगी को मुझे मसक के फसाल कब मैं रही तुम कुल बती के दिल नो एमी बा एको था बिमसक को निम्माल कमा अलगुन उम्मीद को शुक्रिया इज्जत नंबर दम फुर्सत मेहरबानी मिदंदू दायरा इज्जत नंबर हसन मुफीद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम इज्जत राइस कानून नंबर अशेंग ओबलिक देहास विहि फेना नर्दमा कानून इस्लाह गेनमुगे बिलक अलगोन मंग एच दन्नवादा इरोगा फुरसम अलगोन फाहे कोल्लम बेनुमनी दिवेहि राज्य जमानी डेमोक्रेसी उफम वेगें जुवाम वेगें फुरा फुरिहम वेगें ऐता मिहारो सतार वरकं आहारो वेज्जे कमं अलगोनगे नजरियातुगा अलगोन फाहे कुरेवे एमीमा इज्जत राइस अलगोन में दौलतुगे खेरिफोरुन तेरिकं हुरिवरुं होम्मे रशकम्मे फेना नर्दमागे खिदमत की कानूनी गोतुं ए खिदमे फोर कोद्दिनु ए लाजिम कमेगे गोतुगा अलगोनमगे मि फेहि कानून असासे खंडालाफावे बाई इज्जत मेंबर मितागा फाहे कुरेविहें अलगोनमगे सरकारे मियकु एवाहक दक्काने एव्वेस जागे नुमे नै එහෙන් අලගොන මිදන්නවනි සබබ තකෙ මීගා ඔතතීවේ කොම්මෙ සරකාරෙන් ඔතස් දිවෙහි රයිතන දෙන්ජේ බේසික් ඛිදුමයි අසාසී ඛිදුමත් දිනුමකි කොම්මෙ සරකාරකබ්බස් ලාසිම් කමෙ එකමකු දිවෙහි දවුලතුගේ කෙරුෆෝරුන් තරිකන් හුරිමින් වර්ග මච්ච බිනාකෝ එහමීම අලගොන දන්නවාදානි සිහි ගොතන් රක්කාතෙර අදි බේනම් කුරන් කමුදා සාෆ් ෆෙන් රක් රයිතුන ලිබිදේන් ජෙහෙකන් ඒ කරවරවා හග්ගේ හම එයා එකීග අලගොන මේ කානූන ගැනවේ ඉස්ලාහුගේ තෙරේග ෆාහක කොල්ලෙවේ එක්කමකි ෆන්සයිස්වන මාදක හාගා දිවෙහි රාජ්‍යග ෆෙනා නරුදමාග හිදමත් දිනුමුගේ නිසාම් ගායිම් කුරුමුගේ හුද්ද දේම් වානි කානූන් නම්බර් 4 ඔබ්ලික් නුවතිහ තිනයි
هذه السفار بي اس ام نيوز بلغن دواء مها فراتك مرحبا دنوان ألغن تبفنا أميغتم بدقلي رئيس الجمهورية نونا تلقى رفم جند بعد ترفلك ام فوق معلومات جنسن متكا امنك فان ميوغت مي نون لاندو أبداعن ما جيفا واتيه كودا وقت كل كتيرك امنك فان نون لاندو أبداعن نوان مي منظر تانك من تبفنا حسابه وقتون جنسن مندانا امنك